ஸ்கந்த மாதா தேவி ஸ்லோகம் ஓம் தேவி ஸ்கந்த மாதா நம சிம்ஹாசன நித்யம் பத்மா சப்தாஸ்து ஸ்வதா தேவி ஸ்கந்த மாதா இதுக்கு அர்த்தம் சிம்ஹாசனத்தில் அமர்ந்திருப்பவளே தாமரையை கையில் ஏந்தி ஞானம் அளிப்பவளே எப்போதும் நன்மைகளை தருபவளே புகழ்மொழிக்க சுகந்த மாதாவே உமக்கு வணக்கம் அப்படின்னு அர்த்தம் இந்த நவராத்திரி நன்னாளில் அதுவும் இன்னைக்கு ஐந்தாவது நாளில் இதை இந்த ஸ்கந்த மாதாதேவி சொல்றத ரொம்ப விசேஷம் இப்போ முடிஞ்ச வர சொல்கிறேன் கேளுங்க ॐ देवि स्कन्दमादायै नमः सिंहासनकदा नित्यं बद्माश्रुतकरद्भया शब्दास्तु सदा देवी स्कन्दमादायशस्विनी ॐ देवी स्कन्दमादायै नमः सिंहासनकदा नित्यं बद्मश्रुतकरद्भया सुभदास्तु सदा देवी स्कन्दमादायशस्विनी ॐ देवी स्कन्दमादायै नमः नित्यं बद्माश्रुतकरद्भया सुभतास्तु सदा देवी स्कन्दमादायशस्विनी ॐ देवी स्कन्दमादायै नमः सिंहासनकदा नित्यं बद्माश्रुत करत्पया सुभतास्तु सदा देवी स्कन्दमाता यसस्मिनी ॐ देवी स्कन्दमातायै नमः सिंहासनकदा नित्यं पद्माश्रुधकरत्पया सुभतास्तु सदा देवी கந்தமாதாயசி நீ